वाह, 14 जे चंड खां वधीक रोशन आहीं तूं। गुलाब जे खुशबू खां बि वधीक खुशबू आहे तोमें। हसीन आहीं तूं, लाजवाब आहीं, लाजवाब। ॾिस रेस, मां हिकु इज़तदार घराणे जी न्याणी आहियां। जेकर माण्हू ॾिसंदा त छा सोचींदा मुंहिंजे बारे में? छा चवंदा माण्हू? शौकत खान कॾहिं माण्हुनि जी परवाह ई नाहे कई। हूं बि हुस्न खे ॾिसण गुनाह त नाहे। रेस, कंहिंखे ॾिसण गुनाह नाहे, पर कंहिं न्याणी जो रस्तो रोकण गुनाह आहे। शौकत खान सुणी त आहे, सुभान अल्लाह, आवाज़ त कोयल जहिड़ो अथस। हा बतार, जबरदस्त न, मस्त न। रेस, इहा महिरबानी कर, मूंखे वञण ॾे। वञ मुंहिंजी दिल जी राणी, वञ। कमदार, हुकम बतार। या मूंखे कहिड़ी बि सूरत में खपे, कहिड़ी बि सूरत में। तो के छा चवन पिया? शहबाज खान, हिननि मूंखे कुझु बि न चयो। अरे अना, हिननि तोखे कुझु चयो? तूं मूंखां लिकाहीं छो पई? शहबाज, छॾ हिननि ॻाल्हियुनि खे। मूं चयो न मूंखे कुझु कोन चयो अथऊं। ठीकु आहे, मां वञां पई। जी अदा साईं, माण्हू झंडा ऐं पोस्टर ॻोठनि में लॻराए छॾिया। मेरा बि जेके पोस्टर ऐं झंडा त आहिनि न, उहे खणी वञी ॻोठ में हणाए। जी गोदार साईं। शाहबाज खान, माण्हुनि सां मिलण जो सिलसिलो शुरू कजे। अदा साईं, हाजी मंसूर साहब जन तव्हांजे लाइ जलसे जो प्रोग्राम रखियो, उहो होॾे हलिजे। पोइ शाम हलंदासीं। रखियो अथई, परे थी मूंखे वञण ॾे। तोसां हिकु ॻाल्हि करणी आहे। ॻाल्हि छा जी ॻाल्हि? इहा ॻाल्हि पंहिंजी पाण वटि रख, मुंहिंजो हथ छॾ। ताज़ो, तोखे मुंहिंजी ॻाल्हि ॿुधणी पवंदी। अच्छा, त अहिड़ी ॻाल्हि आहे जो मुंहिंजो हथ पकड़ियो आहे तूं? मुंहिंजे हथ पकड़ण जे अंजाम जी ख़बर अथई?
अंजाम जी परवाह ना आहे। भले तू मूंखे सज़ाए मौत ॾेई छॾ, पर उन खां पहिरियां मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। नाज़ो, मां तोसां प्यार कंदो आहियां। तूं छा चयो? तूं मूंसां प्यार कंदो आहीं ऐं मुंहिंजी हैसियत पंहिंजी औकात ॾिठी अथई। मां नाज़ो आहियां, नाज़ो, वॾेरी नाज़ो। तूं हिकिड़ो अणपढ़ियल ऐं बकरार आहीं। छा अणपढ़ियल बकरार जो हक़ न आहे त हू मोहबत करे? ग़रीब थियण को गुनाह त न आहे। ऐं तूं पंहिंजी मोहबत जे विच में अमीरी ग़रीबी छो आणे थी? मां तोसां मोहबत कयां थो, को सौदो वापार न कयां थो जो तूं मूंखे गुरबत जो एहसास ॾियारे थी। हाणे बस इहा मोहबत पंहिंजी पाण वटि रख। पर हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी ॿुध, कॾहिं मुंहिंजे रस्ते में अचण जी कोशिशि न कजांइ। इहा ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। दिलि मजबूर करे त ख़ता माफ़ कजांइ, छो त मोहबत बेवस थींदी आहे। आइंदा जी माफ़ी तोखे कॾहिं न मिलंदी। नाज़ो, अॼु तूं जलाल खे ठुकराए थी, पर हिकु ॾींहुं तूं जलाल खे ॻोल्हींदीअ, पर तोखे जलाल न मिलंदो। ऐं हा, पोइ बि हिन दिलि में तोखां सवाइ ॿियो केर बि न वेहंदो। रेहाना, मां तुंहिंजो हिते केतिरे टाइम खां वठी इंतज़ारु कयां थो। तूं हाणे अची वई। गलती थी वई सरकार, लेट थी वई। ही थोरी देरि आहे, पूरो अधु ॾींहुं गुज़री वियो। अलवर जाने, गलती थी वई, थोड़ो लेट थी वियमि। हाणे मूड ठीक कर। ॾिस शहबाज़ ख़ान, जे मूड ठीक न कई न त मां एतिरो परे हली वेंदीसां जो कॾहिं बि मूंखे ॻोल्हे न सघंदे। रेहाना, तूं छा चयो? छॾे वेंदीअ? तूं मूंखे छॾे वेंदीअ? पंहिंजे शहबाज़ ख़ान खे छॾे वेंदीअ? पोइ ही शहबाज़ ख़ान कीअं ज़िंदा रहूं? न रेहाना, न। जेकॾहिं हीअ ज़िंदगी आहे त सिर्फ़ु तोसां, तूं न आहे त पोइ ही ज़िंदगी बि न आहे। एतिरी मोहबत कंदो आहीं मूंसां? मुंहिंजी मोहबत अॻियां ज़मीन ऐं आसमान बि नंढड़ो थी वेंदो आहे। अॼु मूंसां वाइदो कर त तूं कॾहिं बि छॾे न वेंदी। बस शहबाज़ ख़ान, बस। तूं छा समझी थो त मां तोखां परे रही ख़ुशि रहंदी आहियां? तोखे ख़बर न आहे त तो बिना मुंहिंजो पल पल कीअं गुज़रंदो आहे। मां तोसां वाइदो थी कयां त कॾहिं बि तोखां परे कोन वेंदसि। हाणे त मुस्कुराए। तुम
तुंहिंजे प्यार जो असर थी वञे थो वक़्तु जिते उते ई रुकिजी वञे थो अहिड़ो तुंहिंजे प्यार जो असर थी वञे थो वक़्तु जिते उते ई रुकिजी वञे थो अरमान पूरा थींदे ॾिसां थो मां पंहिंजा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो जुल्फनि जी ख़ुशबू जॾहिं विखिरी वञे थी सीने मां दिलि ई मुंहिंजी निकिरी वञे थी जुल्फनि जी ख़ुशबू जॾहिं विखिरी वञे थी सीने मां दिलि ई मुंहिंजी निकिरी वञे थी होश ख़त्म थी कसम सां वञनि था मुंहिंजा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो रेहाना अच त भला बड़ा गॾा गाॾो अचे तो चौकी ताईं चढ़िया न हलूं हाँ सिपाही हलों था जलाल मूंखे ॾिसी ख़ुशि न थी तूं मूंसां ॻाल्हाई छो न थो छा ॻाल्हायां तोसां केरु आहीं तूं कहिड़ो हक़ आहे तुंहिंजो असां सां ॻाल्हाइण जो अड़े अखियूं पटू गौर सां ॾिस मां तुंहिंजो भाउ आहियां भाउ कहिड़ो भाउ कंहिंजो भाउ
अरे तू तो भाव आई इन हथियारनि जो, तू भाउ आई उन ज़ुल्म जो, ऐं तू भाउ आई इन्हनि चोरनि जो। असांजो भाउ न आई, मुंहिंजो भाउ न आई। जलाल अॻिते हिकु लफ़्ज़ बि न ॻाल्हाइजांइ। छा कंदी? मारे छॾींदे न, गोली हणंदे न, मार मार न मूंखे। अरे तव्हांखे मारण खां सवाइ ॿियो करण छा थो अचे? माण्हू मारण, माण्हू फुरण तव्हांजो कारोबार आहे। जलाल तूं मुंहिंजो भाउ आहीं, भाउ। तुंहिंजो ऐं मुंहिंजो रत जो रिश्तो आहे। रिश्तो? कहिड़ो रिश्तो? छाजो रिश्तो आहे तुंहिंजो असां सां? अरे ज़ालिम, रिश्तो त तुंहिंजो उन माउ सां बि हुयो जंहिं तोखे जनम ॾिनो। अरे ज़ालिम, तोखे उहा माउ हिकु ॾींहुं बि यादि न आई? उहा माउ मरदे मरदे दम ताईं जमाल जमाल कंदी रही। अरे ॾोह करी तूं, सज़ा मिली असांखे। अरे तोखे त भाउ चवंदे ई शर्म थो अचे। जलाल तूं हिन ज़ालिम दुनिया खां वाक़ुफ़ न आहीं। हिन ज़ालिम दुनिया जा ॾुख दर्द मूं ॾिठा आहिनि। जॾहिं कंहिं पुकारे खां मानी कसबी आहे न, पोइ उनखे ख़बर पवंदी आहे त बुख छा आहे। उन बुख खे माण्हुनि जे खून सां मिटाईंदे? माण्हुनि जे खून सां न, सिर्फ़ दिलावर खान ऐं बहराम खान जे खून सां मिटाईंदुसि। तूं दिलावर खे मारी या बहराम खान खे, उहा तुंहिंजी मर्ज़ी आहे। पर यार असांखे सुख सां जीअण ॾे, ऐं तव्हां मूंसां मिलण जी कोशिशि न कंदो कर। जलाल मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ, जंहिं वटि ही हथियार आहे, हीअ सॼी दुनिया उनजी गुलाम आहे, गुलाम। जॾहिं दिलि ते चोट लॻई न, पोइ तोखे क़दुरु थींदो हिन हथियार जो ऐं मूं भाउ जो। अचो साजन, हीअ ज़िंदगी केॾी न अजीब आहे। प्यार करण वारनि खे रुगो ॾुख ऐं तकलीफ़ूं थियूं मिलनि, ऐं जेके प्यार करनि था तंहिंजी ज़िंदगी ज़हर थी वञे। रहना ही पुराणे ज़माने जूं रीतियूं ऐं रवाज़ूं आहिनि जेके अॼु बि ज़िंदा आहिनि। इहो मोहबत ते लॻायल वॾेरनि जो इल्ज़ाम आहे। कहिड़ो इल्ज़ाम? इहो त प्यार करण वारनि जो प्यार न पर गुनाह सॾियो वेंदो आहे। इहो आख़िर केसीं ताईं थींदो? जेसीं ताईं ही वॾेरा आहिनि तेसीं ताईं मोहबत ही आज़ाद नथी थी सघे। रहना तूं छॾे हिन ॻाल्हि खे ख़बर अथई, अदा गुलाब सूमर सां तुंहिंजे ऐं मुंहिंजे शादी जी ॻाल्हि कई आहे। हाणे तुंहिंजी मूंसां शादी थींदी। शादी? साजन, ही तूं छा चवीं पियो? हा रहना, मां सही चवां थो। पोइ अदावरनि छा चयो? सूमर ऐं एजाज़ हा कई आहे शादी लाइ। तूं त हिन ॻाल्हि में ख़ुशि आहीं न? साजन, मूंखे देर बि थिए, मां हलां पई। मां तोसां प्यार कया थी, मां तोसां प्यार कया थी। मां तोसां प्यार कया थी, तू मुंहिंजी जान थी वञ, जान थी वञ, जान थी वञ, जान थी वञ। मां तोसां प्यार कया थी, तू
मिठा भली कर दुनिया जा माण्हू कठा तो माण्हू कठा ए दिल जो तो पामो तो के दिनो ए दिल जो तो पामो तो के हाथों के लिखिया दिनो मुझे करे दुनिया में अज तो बदनाम थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वे मुझी जान थी वे मुझी जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वे मां तो सा प्यार कया तू मुझी जान थी प्यारी तरन जिया मौसम मिठा प्यारी तरन जिया मौसम मिठा धार रही देन एडी सजा तुम एडी सजा तो के मासूम दिल जो कसम तो के मासूम दिल जो कसम थी तुम जो सनम हूँ सगल जानी प्यारा तू सरेआम थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन थी वन थी वन थी वन थी वन मां तुझिया ओ सुना तो तामा सदके वना हाय सदके वना ओ सुना तो तामा सदके वना हाय सदके वना पूरी हयाती मां तो सा हो जा ये जिंदगी मुझे तो सा शिरो ये जिंदगी मुझे तो सा शिरो थे तो ते खत्म तू ही आवाज मुझो तू ही अंजाम थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वन मां तो सा प्यार कया थी साईं ज़ुल्म थियो कार थियो छा थियो साईं आलम खान त माण्हुनि ॾे अचण वञण जलसा जलूस शुरू करे ॾिना आहिनि तव्हां आराम सां बंगले में वेठा आहियो अरे कमदार इहा का नई ॻाल्हि आहे छा इलेक्शन थिए थी जलसा जलूस त थींदा न ॻोठ वारा आलम खान जो फोटू ऐं झंडा खणी था वठनि अरे कमदार छा थो पकी इहो अदा साईं तव्हीं इन आलमड़े खे कमज़ोर सम्झी वॾी ग़लती पिया करियो अदा साईं किथे आलम खान तव्हांखे शिकस्त न ॾेई विझे खामोश अॼु ताईं माड़ पैदा नाहे कयो जेको बहराम खान खे शिकस्त ॾे आलम खान खे ख़बर नाहे त मुंहिंजो नालो बहराम खान आहे बहराम खान बाहि आहे बाहि जंहिंजे सेक सां ॻोठनि जा ॻोठ सड़ी वेंदा आहिनि आलम खान कहिड़ी शइ आहे ऐं कमदार वञ वोट वारनि खे चओ जंहिं बि आलम खान खे वोट ॾिनो जो अहिड़ो हशर कंदोसान जो ज़िंदगी भर यादि कंदा थी वियो तारा वञा थो ॻोठ वारो मुंहिंजो ऐलान गौर सां ॿुधो वॾेरे बहराम खान जो हुकुम आहे जंहिं बि वॾेरे आलम खान खे वोट ॾिनो उनजी कुते जहिड़ी तरजीह कमदार मुंह ते चङो कोन थी घटि में घटि इज़त सां त ॻाल्हाए अरे बा इज़त सां ॻाल्हाए हा सही तो सां बि इज़त सां ॻाल्हाइणो पवंदो हाणे तकलीफ़ थी वई न हल हल कया आहिनि हली हली कमदार खे धमकी ॾे थो छा कंदे मवाली छा कंदे कमदार अरे वठो गोठारा क्यों हली हली नमा त मस्त कलंदर अरे कमदार
बहराम खान के चओ बहुत मिनटन सां वठबो आहे, इज़त सां वठबो आहे, ॾाढा ई में वञ चवेसि बहुत आलम खान खे ॾींदासीं जेको करणो आहे कजाए हल। कमदार ख़ैर त आहे? इहो तुंहिंजो बिछड़ो मूं कंहिं कयो आहे? बोतार साईं असांखे हाणे माफ़ी ॾियो, असांखो कमदारी कोन थींदी, ऐं हलां थो। अरे कमदार आखिर थियो छा आहे? ॿुधाई छो नथो निभागा? ॻोठ वारनि मारियो आहे बोतार साईं, मूंखे मारियो अरब ऐं उन्हनि जे पुट मवाली। अरे वाह, हुकुम कर बहराम खान, इलावर जो दुश्मन ज़मीर में दफन। रईस अॼु आरब असां खां बची कोन सघंदो। तो हुकुम कर बहराम खान, अॼु आरब जे घर खे साड़े मां राख करे छॾींदुमि। त पोइ वञो वञी आरब जे सॼे ॻोठ खे बाहि ॾेई छॾियो। ऐसे नंढा दिलावर कीअं बाहि लॻाए पुछी थो पिया कान ॾिया? छा मक़सदु आहे तव्हां ॿिन्ही जो? साफ़ ॻाल्हि इहा आहे तव्हांजी ज़िंदगी ज़बरदस्त करणी आहे। मतलब जी तोखे सभु ख़बर आहे, एतिरो अणजान न थी। गुलज़ार खानू हिन खे वठी हलो ॻोठ वारनि जे साम्हूं। जी वॾा। अरे हलो अॻ में। तव्हां पंहिंजो बाप पंहिंजे अखियुनि सां ॾिसो। दिलावर ॿुधाए ॻोठ वारनि खे असां सां दुश्मनी जो अंजाम छा आहे? ॿुधाए। ॻोठ वारो कन खोले करे ॿुधो, आलम खान खे कंहिं बि वोट ॾिनो उनजो हशर बि इन्हनि जहिड़ो थींदो, इन्हनि जहिड़ो। बाबा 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 तो कहीं मारियो मुकी बाबा अरे कहीं मारियो मुझे शैतान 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 मारी कर ना बाबा सब निधन हो रहा है। अरे मुझे बाबा मरियो सब तमाशा को निधन हो रहा है। जलाले हौसलो रख हौसलो, असां सभु तोसां गॾु आहियूं। ये छा थियो आहे? आई खून कर के सूबेदार साहब खून बहराम कराया है, बहराम खान। तान छा सबूत आहे जो ही खून बहराम खान कराया है? समार तो के ॾाढी महंगी पवंदी। तो हल जलाल तो के महंगो पवंदो।